हेलो। बहुत समय होगे, चल ना कहीं जाथन, बहुत टाइम से होगे कहीं गए नहीं है। हाँ, हाँ, ये दे, आवत हँव ना, आवत हँव ना मोर जिमी कांदा, काहे जल्दी से आ, जल्दी से आ, मैं दरवाजा कर बिल्कुल, 2 मिनट में पहुँचत हँव। हाँ, ठीक है, हाँ, हाँ। आए बर सकेल घुरा के लड़की खोजे ला। हाँ। बने बने भगवान ह जमा देतिस, हैं? तो 10,000 जाए के जरूरत नहीं रहितिस राम। बढ़िया बन जाते। बहुत बन जाती है। बहुत चल बढ़िया। देखथन। देखथन, पूरा चला। किस्मत का लगे। ये तो आगे बेटा, है ना? हाँ। एक बात बात जाते। हाँ। इसे मोर बेटा से। हाँ, हाँ। पर अपन तो हर बात मोला बताथस, का दोस्त जान। हाँ। अब महूँ तोर बेटा से ज्यादा दोस्त पर हम। हाँ। अगर तोला पसंद नहीं रही बेटा, तो इशारा भर कर दे। जहाँ तोर पसंद रही बेटा, वहीं तोर शादी करूँगा। ठीक है? ठीक। घर में आ गए ना? ठीक। ठीक है? हाँ। चल बेटा। ए, ए! आंधरा अस का रे, आँखी नी दिखा का तोरे? अते जो रोड में तैसे धसात रेंगबे गाड़ी ला। तोर आँखी नी दिखा का, का ते हाथ में मारत हव? अच्छा? हाँ? हाथ ना मारबे तो पाइप चला जाता गाड़ी। अते जो रोड में हाथ लपट झपट के गाड़ी लगा था, का गाड़ी चला सीख के काकरो पे चढ़ा देवे का गाड़ी ला? ये तो लाइन में हा तो कैसे करो, मैं तो हार्न मारे हूँ। अरे बाबू, मैं का करूँ? लड़की जब पीछे में रहते ना, तो सब अपन अपन सुपरस्टार समझते। ए, चाबी ल वापस कर। का सोच के पकड़े से यहाँ? तुमन ला इतना समय से हार्न बजा बजा के ओला हटाए ल बोला तो समझ में नहीं आ रहे। छोड़ चाबी ला। तो कैसे? तुम शहर के तो कैसे हमरे पर गाड़ी चढ़ा दोगे? काबर नहीं चढ़े गाड़ी ला? तुमन ला सुनना ही देना चाहिए ना। हमन इतना समय से आत हन, गाड़ी के हार्न बजात हन। चल घर में से, फालतू बात नहीं करना है हमन ला। चल, चल, चल। फालतू बात नहीं करना है घर से। निकलो यहाँ से। कट गर्मी है रे बेटा, का बात है? ये घर आया तो लगे। ए गा, ये बुधारू घर आया? का पता, मैं तो नहीं जानत हूँ। नहीं जाने? हाँ। यही में रात होगा लड़की देखे के नाम से। नाम बतावा ना, जान बुधारू, बुधारू। बुधारू, वो बगल में घर है, तेका थोड़ा हाँ, हाँ, हाँ। सियान है, थोड़ा हाँ, हाँ, दाढ़ी वाड़ी है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बोनस है? हाँ, हाँ। हाँ, हाँ। ओकरे घर जाना है इसे। हाँ, तो 10 रुपये लगही गा, तो फिर मैं बताहा, खाई खा मैं। अच्छा, पैसा लगही? हाँ, पैसा पर यही लगता है। हाँ, बगल में चलन में लेके चल रहा। अब यही गली जाते ना? हाँ, हाँ। के घर के आड़ के बात है, दू घर के बाद? दू तीन घर के बाद है। अच्छा, उतनी दरवाजा का? हाँ, हाँ, वही कहती है। उतनी ना? हाँ, हाँ, हाँ। बता दे, 100 का लगी, चल। ए साले मन जानत नहीं, तब वो काहे पूछत हे मोला? पता का? ये घर है रे बेटा, बाबू। हवा गा? सगा मन हवा गा? गर्मी के दिन है बेटा, पंखा मंखा चलत हे, सुत रहिथे आजकल। सगा हन गा, सगा गा, सगा गा। कहाँ सगा? अरे बहुत दूर के रे भाई। ले आवा, आवा। हाँ, हाँ। आ बेटा। ले आवा सगा, आवा, आवा। हाँ। ये गरीब के पूजा है। अरे, अरे, सबके घर इसने सगा। हाँ, बेटा। अरे बढ़िया भैया, इसने हमरो घर है। हाँ, हाँ, बैठो, बैठो। हाँ, हाँ। बिकट घाम कर देगा। हाँ, हाँ, बहुत घाम है। हाँ, बैठो, बैठो। हाँ। ना, बैठो। हाँ। आया तो कुछ परेशानी थोड़ा हो सगा। अब जाना तो हर सगा आजकल बर बिहाव चलत हे। हाँ, हाँ। अरे बस में भीड़, रेलगाड़ी में भीड़, हाँ। जगह जगह भीड़ है। फिर हाँ। पूरा शादी एक के लगन में सब शादी होत हे। हाँ, हाँ। ए नोनी फूलमती हो, पानी लेके अइबे तो पहुना मन बर। ए बेटी फूलमती, पानी ला लो जल्दी हो। आओ, ला दो। हाँ, लावा, लावा। ਤੈਨੂੰ ਸੂਟ ਸੂਟ ਕਰਦਾ, ਉਹ ਤੈਨੂੰ ਸੂਟ ਸੂਟ ਕਰਦਾ। ये काली काली आँखें, ये गोरी पर कमीनापन कहाँ से लाओगे? दीदी का। बने दिखे चंदा का चेहरा है। और फिर फिल्म में देखा। ये सब क्या देखना पड़ रहा है? अब बाबू मन, अब बैठिया, अब तो हम नाश्ता पानी के इंतजाम करत हन। हाँ, हाँ। आज थके भी रहा। हाँ, हाँ। हाँ, ले बैठ। हाव, हाव। हाँ, मोला बने बने लगिस हे। तोला कइसे लगत हे? अब भैया देखे तो नहीं हव, लेकिन छुए हव, बहुत बढ़िया लगिस हे। बहुत बढ़िया लगिस हे। बहुत बढ़िया। देखे नहीं हव त का होगे भैया, छुए हव, मैं चला लहूँ भैया। ते ओला बराबर देखे नहीं, तभो ले तो मन गदगदा गे रे। एकदम तो अभी थे। तो हाँ। देख ले बनो नजर भर, ठीक है? ठीक है, ठीक है। पसंद आ गे तो तुरंत हल्दी, तुरंत चुपट, तुरंत बरात। ठीक। और जितना जल्दी हो जाए रे बाबू, तो हमन के शादी हो जाए, जाओ, है ना? तुम दोनों को एक बराबर दिखो, एक ही जोड़ में हो, है ना? हाँ। मोला लड़की बने लगी सिर्फ, अब तोर मन ला नहीं तो भैया, का होथे, अब आऊ है ना, तो देख लो, बने छूटा मन ले, हाँ। बने नहीं, बने देख लेबे। हाँ, हाँ, हाँ। आपसी बात करनी बता दे, फिर जाओ, कुल्फी ढाबा ले ना, बन जाए। बन जी ना? बन जाए। हाँ, तो मन उदास मत रख। हाँ। ठीक? नाश्ता तैयार हो गया है। हाँ, हाँ। नाश्ता पानी लावा थे मम्मी। अरे, नाश्ता फिनिश। हाँ, बने हव, जीभ ला लमा के ऐसे लार चुहा डर, कब खा देख नहीं नाश्ता पानी ला। कुछ नहीं कहे होगा। अरे, दिखा दे, तो मन है कैसे नाश्ता सुन के तो गदगद गदगद हो तो ना। सबर कर, तेही खाबे प्लेट भर के, चाट के लेके। धीरे धर बाबू, लावत नाश्ता का ज्यादा सोचे तो है। हाँ। ये बाबू हर दिखा तो हीरो कस, जूठान कर कस के करत हे यार। बाबू कतक पढ़े हे? पढ़े में तो बहुत पढ़े, बता दे रे, का का पढ़े तुम्हारे? मैं हाई मैट्रिक पढ़े हूँ, अउ अतका पढ़ाई करे हूँ कि कोठी के धान के बेच बेच के पढ़त हूँ मैं। High matric? मैं हाई मैट्रिक के सुने हूँ बाबू। मोर हर हाई मैट्रिक के, बहुत ऊंचा क्वालिटी के पढ़ाई है। जखम भी हुआ है का? पागल बस कैसे बात करत है? अच्छा बता बाबू, कोई ना सेटिंग उटिंग थोड़े करे है। कैसा लगा मेरा? नहीं, मैं उसना वाला नो हूँ बिल्कुल। हमको तो पहले पूछना कि तोर बेटी का करथे, कि ओकर के झन बॉयफ्रेंड हे, कि कोठार में पकड़ा हे, कि तरिया पार में पकड़ा हे। हम तो लड़की दिखला हन, अब ते भाई लड़का ल दिखा दे, लड़की भी देख लिस, ओकर मन के मन पसंद त शादी हो जाही। अब ते तो घोर घोर के, घोर घोर के तो पूछत है, तो आज काम कर, लेकर छन्नी का से छान के देख ले, कथे पानी बने तो। से समधी महाराज, अब बेटी देथव, तो पूछे बर तो लगबे करत हे आजकल के जमाना म। कहूँ टूरा ह कहूँ कोई के लेके भाग गए तब। अरे, नाटक लाओ। अब बात ऐसे का, अब हम तो बोला था ना, अपन अपन बेटी के भविष्य सब सोचते हैं, मैं अपन बेटा को सोचा था, हाँ। अपन बेटी को सोचा था, है ना? हाँ। वो मन देख सकता ना, उनके मन पसंद का है। हाँ, ठीक है, और मन पसंद होगे भाई। हाँ, बढ़िया, बढ़िया तो बात फिर है। वो मनो का बन गए। हाँ, ठीक, ठीक। मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी? हाँ। जिंदगी उम्र जी नहीं, नहीं। चलो। सब्जी छुट्टा भी आनी है, खा ले। ले, लान नोनी नाश्ता को कते टाइम हो गए? दोनों मन बैठे भुखाए भुखाए लागत। दे, पहुना मन के दे बेटी, दे। दे, पहुना मन के दे बेटी। कुकुर, सुअर, खाए। देखत हे बने, लेकर बने लगिस हे। मैं तो नहीं देखे होगा, नाश्ता खवाई हूँ मैं। हाँ, जो टाका का देख तो, देख तो। का कर दे? अरे पप्पी झप्पी। का रे? वाह, वाह। ठीक से नहीं बैठा सगा घर आज, मोर नाक कटवा दे बेटा। ठीक है भैया। तोरी तो नहीं, नहीं, मोर तो है। ठीक है, बैठे हो। लड़की पसंद आई से नहीं? लेके तू जो है आवाज, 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 तो चेहरा में देख नहीं पाए। अभी देख ले ना जी। हाँ, देख लेते हैं, तो काहे अपन घर में जाके बताते नहीं से किते? हाँ, ठीक। और फोटो तक ले जाते हैं। हाँ, ठीक। फिर हो गए। हो गए, फिर चेहरा दिखा दे। हाँ, चेहरा देख ले वो। हाँ, फिर आगे बात कर लूँ। तुम मत चेहरा दिखा दो। ये देखे कर लग से ना रे। देखे नहीं से लागत है वो, पता नहीं देखे। कहाँ देखे? आवत आवत गाड़ी में लगा दिली से। आप कौन है रे? हैं? ये वही है का? आखिर पटेल के देख, पता पड़े सा, चाट चाट के कखर के नाश्ता खात रहे। हैं? बाबू, मोला एकर संग शादी वादी नहीं करना है। तोला का हो गया? नहीं, तेरा बहुत साथ है तो। बाबू, मोर ये शर्त हे कि तहू मन सुन लो, हाँ। काबर कि हमन बहुत गरीब परिवार के हरन, हाँ। तो हमर घर में हमर बाबू ह दहेज वहेज नहीं दे सके, त बस हमर यही कहना है कि हम दहेज नहीं दे सकन। अगर तुमन ला हम पसंद हन, तो हमला तुमन एक साड़ी में विदा करो, हाँ। विदा करके लेके चलो। ठीक, ठीक। लेकिन हम अपन बाबू के दहेज वगैरह हम नहीं दे सकते। दहेज के खिलाफ महूँ हँव, मैं तो दहेज ना लाऊं, ना मैं कोनो ल दऊं। अउ कुछ? नहीं, मोर यही शर्त है। चल ठीक, बहुत अच्छा है। हम एक साड़ी ले लेंगे। सगा महाराज, ना तो दहेज देना चाहिए और ना दहेज लेना चाहिए, है ना? ये बहुत गैर कानूनी चीज है, है ना? ये गंदा आदत तो हर कोई समाज में रहना चाहिए। जो समाज में दहेज ले के परंपरा है, दहेज दे के परंपरा है, वो घर में बेटी का सुख नहीं। ना जाने के झन बेटी आज जल के मर गई, के झन की बेटी की जिंदगी भविष्य खराब हो। तो ऐसा तो कभी समाज में ये दहेज नहीं ना, जहर बिल्कुल होना नहीं चाहिए। हम ना दहेज दन, ना दहेज लन। हम एकर बर सख्त, हम सब ला कहना चाहथन कि घर में अगर बेटी ला दे सकथन, घर के बेटी लक्ष्मी, और लक्ष्मी से बड़े दहेज नहीं हो सके। समधी महाराज, ना हम दहेज दन, ना दहेज लन।